कल्हा चलिहा। अजी जय जननी ज्वालामुखी, सकल हरन भूमि भार। लज्जा मेरी राखियो माता, भरे सभा दरबार। अरे भरे सभा दरबार शारदा, कि पहले तुझे मनाऊं मैं, आके कंठ में विराजो मैया, राग 36 गाऊं मैं। चल हा, चल हा। या, घनश्याम कति चल दिस? टूरा ह मोर सन अइसे, अउ देखा तो ओतका बेर ले। या, घनश्याम, मैं सुग्घर इहाँ आए हँव, सरस्वती माता के वंदना करत हँव, ये टूरा कइसे? ए घनश्याम, अउ सियान मन कहे हे, लात के भूत ह बात से नहीं माने। ए घनश्याम! बोल बजरंग बली माता की जय। ए! एती आ तो। कइसे? का माता कहे बाबू तैं रे? बजरंग बली माता के। ए! अतका दूर नाचे ल गे हँव बाबू। हाँ। हैं? सरस्वती माता ल जानथँव मैं, दुर्गा माता ल जानथँव, काली माता ल जानथँव, ये कइसे करके बजरंग बली माता हे? ये बजरंग बली माता ल नइ जानस भइया? हाँ, मैं नइ जानँव। त तोला कोन नाचे बर बलाइस रे भैंसा? मोर असन हैंडसम आदमी ले बलाना चाहिए, ला मोटा कतर के काबर बलाबो? या। ए घनश्याम। ले देख तो मोर सन नाचत हे। या। एला ए साल नइ चलावँव, अगले साल बदलहूँ मोर। ए! ओए! कदे करके बजरंग बली माता हे रे? आय? मैं काय केहेंव तेला समझ नइ सकेस भइया। कइसे रे? मैं काकर जाय बोला हँव जानथस? काकर? ये बता, बजरंग बली के माता कोन हरे? या। अंजनी हरे जी। आय? अंजनी माता हरे। मैं काकर जाय बोला हँव भइया? बोलो बजरंग बली माता की जय। मतलब ओकर माता अउ दोनों झन के संग में जाय बोला हे? मैं दोनों झन के एक संगरा जाय बोला हँव भइया। अच्छा, अच्छा। वाह, घनश्याम। तैं समझ नइ पा रहे का भइया? वाह। त सुनत हस बाबू? कइसे? जब मैं आए हँव त जय बोला हस, ये काकर मन के पाँव परत रहे कर? इतने? हाँ, हाँ, इतने मैं खोखसा टामड़े ल जात रहे हँव। सुखा भुइयां में का खोखसा नइ हे? मैं कथँव कूद कुदाकी करा के का कथँव? ए! वो कहाँ गे रहे कथँव बाबू? हैं? कहाँ गे रहे? मोर दीदी के पाँव परे ल गे रहे हँव मैं। अच्छा। ये कतक रिलेशन आ गे पूरा। तोर दीदी के पाँव परे ल गे रहे? हम जिहाँ जाथन तिहाँ, नाचे ल जाथन तिहाँ रिलेशन बना लेथन। मतलब तोर दीदी मतलब मोर दीदी? मोर दीदी मतलब तोर दीदी। अच्छा, अच्छा। हैं? हाँ, हाँ। वो बिल्कुल तहूँ ल पाँव परे ल लागही भइया। पाँव परे ल लागही? बिल्कुल पाँव परे ल लागही। अच्छा, अच्छा। पाँव परत हँव दीदी मन ला। इसने लुगरा चेंदरा देत रहिबे भाई रे। कदे ल दीदी कथस तैं? वाह। अपने से कथे, मोला कथे तू। वो दीदी एके झन ला परे हँव गा, सब झन ला परे ल नइ केहेंव तोला। अच्छा, अच्छा, अच्छा। हो। अउ एती काय करे ल गे रहेस रे, एदे मन करा? हैं? ये नान नान दिखत या आगू में बइठे ते कोन जानथस? हाँ, हाँ। ये ह तो मोर भांची हे। भांची वाला। भगवान कसम मोर भांची हे। कते तन के? हैं? कते तन के? हमर दीदी तन के। या। हमर भांटो तन के नइ होय। या। त एकरो पाँव परे लागही। बिल्कुल पाँव परे लागही, समय देख के रेमट ला घलक चाटे लागही। भांची भांचा जेकर ला चाटबे तेकर ला तुरंत होगे। त एकरो पाँव परे लागही। बिल्कुल पाँव परे लागही भइया। पाँव परत हँव भांची हो। हाँ? पाँव परत हँव भांची हो। खुशी रह रे भदहा ममा। ये कइसे तिल नइ बोलथस रे? मैं नइ बोलों दादा, ये बोलत भांची ह। अच्छा, अच्छा। तोला कान में नइ सुनाई सोही। ओहो, अब फेर चीटो पोट नइ करत हे। अच्छा, अच्छा। अउ एती का करे गे रहे बाबू ते? एतनी। एतनी? एतनी? हाँ, एतनी। ये लगे हे? हाँ? ये तो मोर बहिनी डउका रे भाई, हाँ। हाँ? तोरो बहिनी डउका हे, भगवान कसम। ए! ओए! ए, तू कइसे रिलेशन? मने? हाँ, हाँ, हाँ। हमर भांटो एक होगा। या, उसने नइ कथे रे? हम छत्तीसगढ़ी आदमी, मोला जीजा फीजा नइ आय। अच्छा। हमर भांटो मन जात आथे रे, हाँ, हाँ। वही मोर बहिनी डउका जात हे कि देख मैं। छत्तीसगढ़िया आदमी भैया, बारो मासी खाथन, एकदम छत्तीसगढ़ी में गोठियाथन हम। त एकरो पाँव परे लागही रे? कोन पाँव परे लागही भैया? अच्छा, अच्छा। बने जाए कहू हे। पाँव परत भांटो हो। खुशी रह रे सारा। ये गोवर्धन भैया। तब मैं तोर सारा हों रे। तोर बहिनी गाड़ा गाड़ा करवाला हे का जी? अउ वो तो समझ आगे बाबू। हाँ? वो समझ आगे। समझ आगे ना? हाँ, अउ पीछू तनी का करे ल गे रहे? कथे तनी। ये तनी। ये मन कोन होही भैया? ये मन कोन होही? हाँ? ये मन तो तोर दाई के दूल्हा हे रे भैया। ये टूरा कइसे कर सकत हे? ये तिल पूछी त ये तिल बताओ, वो तिल पूछी त वो तिल पे मैं नाचेला हों कि मैं सब जगह ठेका ले भैया। आनंद भैया, हाँ। मोर दिमाग खराब हो गे, ते बार बार पूछथस ना, चेला बोरी कथस त हाँ। देखत नहीं, हैं? रात दिन उसने अंधे जगह ही चलत हे, एक ठन चेपटी तक ला नइ दे हो। एक तो खोजत रहे नहीं, कदे कदे दुकान हे ऐसे कि, एक तो रोगहा भूपेश बघेल कदे कदे कोंटा कोंटा में खुसार दे बना। नहीं मिले। रमन सरकार के जमाना में रोडे रोड में रहे दादा। ओए। त मैं सुघर हाँ, घनश्याम भैया। हाँ, हाँ। हैं? हाँ, हाँ। अउ मैं सुघर, मतलब, वंदना करत हों सरस्वती माता के। हाँ। हाँ। अउ ते का करत रहे? मैं सरस्वती माता के सुक्सी करत रहे। स्तुति कथे रे। हाँ? स्तुति कथे। स्तुति कथे। का करे भैया, बिन हाड़ा जीभ एती ओती निकल जाथे। सुनत हस घनश्याम भैया? ओए। सुघर ये मानस गंगा म आए हन भैया। सही बात हे दादा। हाँ। ई मन गंगा हे। हाँ, ये मन गंगा हे, मोर मानस गंगा हे भैया। ये मन तो समझ आत, ये मन गंगा हे। हाँ, हाँ। अउ मेछा वाला बइठे त हमन गंगा हे ना। भैया। हाँ, हाँ। एक आध झन ऊपर कूदो का गा? ये समाज रूपी गंगा हे मोर भाई। कूदे वाले नइ होय। हाँ, हाँ। समाज रूपी गंगा हे। हाँ। हाँ दादा, सब साल ओढ़ के आए हे दादा। सुनत हस घनश्याम भैया? ओए। मैं तो अपन टूटी फूटी भाषा में सुना डारेंव। सही बात हे भैया। लेकिन ए हे ना, हाँ। तोर मुँह ल जोहत हे रे, तोर मुँह ला। ई मन हा? हाँ। मोर मुँह ल जोहत हे। हाँ, हाँ। जूठा कटहल दिही कहिके। कइसे? वइसने नइ कहत हे भाई। कइसे कहत हे मोर दाई? या। ओए। वइसने नइ कहत भैया। कइसे कहत हे? मतलब कुछ टूटी फूटी भाषा में सुना देतिस अपन मुख से, अइसे कहत हे। अच्छा, भजन सुनबो कहत हे ना? हाँ। अरे, एक से एक पूछ ले न भैया, रामायण के बात सुन ले, भगवत के बात सुन ले, गीता के बात सुन ले, एक से एक मैं जानत हों। अच्छा, अच्छा। कोई करक रामायण के बात में पन्ना खोल के कदे कान के पूछबे ना, ते पूछ सकत हे। अच्छा, ते रामायण के बात जानत हस? वाह, मैं रामायण में टीका कहे ल जात हों मैं, हाँ। अच्छा, अच्छा, ते हाँ? हाँ। कदे वाला रामायण में? कोनवा पीपर हट्ठन कोन जाथे? रात में नइ जाथे मैं तो। ओकर ट्रांसफर होए के बाद मैं जात हों। अच्छा, अच्छा। त रामायण के बात सुनाबे ते, हाँ? हाँ। ले सुना दे। ले सुनबे। हाँ, हाँ। एक काम कर भैया। हाँ, हाँ। मस्त मैं तोला रामायण के भजन सुनात हों। हाँ, हाँ। मस्त, ओकर पहले मैं जिसने कहूँ तिसने तोला बोलना हे। उसने बोलना हे। तोला मैं जिसने कहूँ तिसने तोला करना हे। हाँ, हाँ। अइसे कर गोवर्धन भैया। हाँ। मस्त दुनों हाथ ला जोड़ ले मोर भाई। जोड़ डारेंव भाई। जोड़ डारे। हाँ, हाँ। मस्त एक ठन गोड़ ला उचा दे आनंद भैया। उचा डारेंव भाई। अउ एक ठन अउ बाँचे, तहू ल उचा दे गोवर्धन भैया। कदे कन ले उचही रे ठोकड़ हो? मैं उचा दूँ। ते? हाँ, दुनों हाथ ला उचा दूँ। अच्छा, अच्छा। वहू भी हम नइ मारे। अच्छा। दुनों गोड़ ला उचा दूँ। ते? वहू भी हम नइ मारे। अच्छा। चल, 100-100 रुपया के। चल, चल। नहीं, 200-200 के चल। ले रे, उचा। नहीं, 200-200 के नहीं हे। एक एक बाटल के मुंहा वाला, चल। ए, ओए। उचा। उचा के? हाँ? दे देबे? हाँ। जोरदार ताली बजा दूँ लइका हो, ए। कदे कर मारी? ए! ओए। अउ ए एती माढ़ही ते हरे। एती ल थोरे कहे रे। आओ जी, आओ। त रामायण के बात सुनाबे का रे? हाँ, त अइसे कर गोवर्धन भैया। हाँ, हाँ। मस्त दोनों हाथ ला जोड़ ले भाई। हाँ। अउ मैं जइसने बोलहूँ, तइसने तोला बोलना हे। वइसने बोलना हे? हाँ हो। अच्छा, अच्छा। ला, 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 ला। ला, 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 ला। हो, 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 हो। हो, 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 हो। हाँ भाई, साधु तला छटारा मार दे रे, फेंका के हो। एती आ रे। ये फेंका हे, बता, निंदा, निंदा हे। ये हे रामायण के बात हे। अरे, देख भैया, कहीं भी कथा कहे जा, पहिली ना, हाँ, हाँ। गला के सुआ ला धरे जाथे का? अच्छा, अच्छा, अच्छा। उही ला मैं धरत रहे हूँ। ओहो। हो, गला के सुआ ला धरे जाथे का? हाँ, हाँ, हाँ। हो, ते काबर भड़कथस? वाह। चल भैया, दोनों हाथ ला जोड़ ले। हाँ, हाँ, जोड़। मस्त दोनों हाथ ला जोड़ ले। हाँ, हाँ। अउ मैं जइसने कहूँ, तइसने बोलना हे। बोलना हे। मैं मस्त तोला रामायण के भजन सुनात हों। ले। त सुनबे? सुनाबे? त सुन। मोला तोर बर लगे हे बानी। मोला तोर बर लगे हे बानी राम, मोला तोर बर लगे हे बानी राम। फू रे खतरना बउक लागिस रे, का पाउडर ला चिपर के। ए भाई साहब। ओए। एती आ रे। कइसे? ये कते जगह के रामायण में लिखाय हे रे ला रे? एला? हाँ? एला गोफेलाल गेंदले लिखे हे। तुलसीदास अतका दिन ले सुने हन, तुलसीदास लिखे कि। कते कर गोफेलाल गेंदले? एला तुलसीदास लिखे भैया अपन हैंडराइटिंग से। अच्छा, एला? हाँ, ये कते कर के बात हे, तेला जानथस गोवर्धन भैया? कते कर के? ये वो समय के बात हे गोवर्धन भैया। अच्छा। जेन समय राम, लक्ष्मण, सीता ला मरत ले 14 साल के बनवास हो गे। बिचारा मन लिंग, लिंग, लुरधुम, लुरधुम जंगल में किंजरत रहे मोर भाई। का हो गया? अभी बोले करत हूँ। ए, घनश्याम भैया, चुप जी, चुप मत रो, कथों रे। गऊ में नी रो। जो काबर रहो जी, ओ मन 14 साल के बनवास हो गे रिहिसे। बिचारा मन लिंग, लिंग, लुरधुम, लुरधुम जंगल में किंजरत, किंजरत जात हे भैया। अच्छा, अच्छा। बिचारा एसी के रहोइया मन जंगल, जंगल पेसी रेंगत रहे। अच्छा, अच्छा। अरे आगे नहीं आगे राम चलत हे, पाछे लक्ष्मण भाई। आगे नहीं आगे राम चलत हे, पाछे लक्ष्मण भाई। मांग म डोलत सिया जानकी, ए भैया, मांग म डोलत सिया जानकी, इनके कोट पर जाई। ए, का धुन चुने रे? तीनों झन ला 14 साल के बनवास हो गे रहा भैया। अच्छा, अच्छा। अउ बिचारा मन मस्त तीनों परानी पंचवटी में निवास करत रहे मोर भाई। अच्छा, वो बात हरे। मस्त जियत खात हे भैया, तीनों परानी हे। हाँ, हाँ, हाँ। मस्त 14 साल बर आगे हे बनवास जंगल में। ओहो। मस्त तीनों परानी पंचवटी में निवास करत रहे। निवास करत भाई। अउ वही समय के बात हे गोवर्धन भैया। हाँ, हाँ। सुपनखा रावण के बहिनी, अउ दुष्ट हृदय दारुण जस अहै। अरे पंचवटी सो गई एक बार, अउ देख बिगल भई जुगल कुमार। वो रावण के बहिनी सुपनखा। वो रावण के बहिनी सुपनखा, जेकर रेंगे ले पेट के लइका। वो रावण के बहिनी सुपनखा, जेकर रेंगे ले देवता मन मुसवा। पंचवटी में आइस। वाह! अउ दूनों झन गुड्डू मन ला देखिस। बोलिस, "ये तो टूरा मन सेटिंग करे के लइक।" तभे कर रामायण में सेटिंग आ गए तो। आहे लंका में सब अलग-अलग पला-ला बिनसुल बिनसुल के राक्षस मन भरे हे। राम लक्ष्मण असन हैंडसम टाइप के नहीं देखा नहीं तो। ओ देखिस नहीं सुपनखा तर्रा गे। बाप रे। अच्छा, अच्छा। ओ, तो लार टपके ल धर लिस सुपनखा के। एते टूरा मन हे सेटिंग करे के लइक। ओए। कते कर बार-बार सेटिंग आथे रे रामायण में? हैं? कते कर सेटिंग हे? अभी के डेट में सेटिंग बोलथे का? वो डेट में का बोलत हे, तेला मैं नहीं जाने। ओहो। हैं? हाँ, हाँ। वो दूनों झन मन ला देखिस जी। हाँ, हाँ। हैं? अउ ए मन वो बिचारी नहीं देखा सुपनखा ला। अच्छा। ए मन तीनों परानी अपन-अपन काम में व्यस्त रहा। का काम हे? लक्ष्मण भाई काय करत रहा? काय करत रहा? मस्त कदे कले नान चक टेवना पथन बीन के लाने रहा। अच्छा, अच्छा। अपन टोली कान ला निकाले रहा। हाँ, हाँ, हाँ। पानी डार के खुचर, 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 खुचर। हाँ। अपन टोली कान ला टेवत रहा जी। लक्ष्मण, हाँ। लक्ष्मण वो बूता करत रहा। हाँ, हाँ, हाँ। बड़े भाई राम काय करत रहा? काय करत रहा? बड़े जान चटर्रा बैठे रहा। अच्छा। नान चक कापी धर रहा। हाँ, हाँ। अउ 2 रुपया वाला लिखो फेंको वाला पेन धर रहा। ए! अबे का रामायण में लिखो फेंको पेन नहीं रे। फूटी हे, वो समय लिखो फेंको नहीं चलत रहिस हे। ऐसे नान चक कुकरी पांक ला धर रहा हे। हाँ, हाँ। कते कते पूजना हे, तेकर लिस्ट बनात हे। काबर वो समय अत्याचार बढ़ गया हे। हाँ, हाँ। इधर टूरा ज्यादा चाटे असन करथे, इधर पहले पूछू ऐसे कहा। वो हा कदे कदे पहली मारना हे, ओकर लिस्ट बनात हे। अच्छा, अच्छा। सीता माता काय करत रहा हे? काय करत रहा हे? जब एक गोबरहिया करू कांदा लाने रहा हे। लाने रहा हे। या मोट मोट के सरई के कोठला में वो उसनत रहा हे। अच्छा। वो अपन बूता करत रहा हे। अच्छा। वही जगह सुपनखा हे। ऐसे पंचवटी में माया रच दिस भैया। अच्छा, अच्छा। ओम ब्लीम क्लीम चामुंडा भीम। ऐसे मोहनी रच दिस भैया। हाँ। माँ कसम ते देखते नहीं भैया। हाँ, हाँ। ऐसे रूप बनाइस। हाँ। बिपाशा बसु ऐश्वर्या राय अभी तक में मुस्कान साहू फेल हे। हाँ, ऐसा सुंदर रूप बनाइस। हाँ, हाँ, हाँ। ते देखते नहीं गोवर्धन भैया, माँ कसम तो चूहू जातिस। तो लार उठे टपक जातिस। अच्छा, अच्छा। ऐसा रूप बनाइस। ओहो। अउ डायरेक्ट लक्ष्मण कर गेस। अच्छा। अउ लक्ष्मण कर जाके बोलिस, का कहिस? "मोला डौकी बना लेते।" वैसे कैसे कही रे? वो समय मोबाइल फोबाइल के जमाना नहीं रहा हे। लेटर फेटर के जमाना तभी चलिस हे। वो समय फेसबुक व्हाट्सएप के जमाना नहीं रहा हे। रान भाई पाठ बोले, जमथे जम, नहीं तो हटा वाला चले। अब के डेट में मोबाइल हो गए, नान नान टूरा मन काय करथे? का करथे? हैं? का करथे? एक एक साले नान नान टूरी मन से पुचुर पुचुर गोठियाथे। बिहान साले ओकर टूरी शादी हो जाथे। नान टूरा मन चेपटी पिए में ओकर गाल में चेपटा हो जाथे। वो समय मोबाइल फोबाइल के जमाना नहीं रहा। हाँ, हाँ। डायरेक्ट बोलिस, हाँ, हाँ। लक्ष्मण ऐसे देखिस कान लेके। वो शेषा अवतार डोमी असुरिया दोनों मन फैला। अच्छा, अच्छा। लक्ष्मण फोस फोस करिस हे। अच्छा, अच्छा। ये काय कहे कि आज माता राम ऐसे जी सुपनखा। अच्छा, वो। सुपनखा डर्रा गे। हाँ, हाँ, हाँ। तो हुआ नहीं जाना गुड्डू ऐसे। मोला कब रे देख रे? लक्ष्मण कहे तो मोला गुड्डू फुड्डू मत भाई। अच्छा। और का नीचे एतिया ऐसे कथे। ओहो। सुपनखा ल तीर में बलाइस। अच्छा। कस माता राम, हाँ, हाँ। अगर मोला डौकी के जरूरत होतिस, होतिस? एकर खुचुर खुचुर नी टेमत रहतेंव, घरे नी टेमत रहतेंव। अच्छा। मैं लइसन सुधा आदमी हूँ भाई। अच्छा। मैं लइसन सुधा डौकी लेके वाला आदमी हूँ। यो। मोर से नी जम सके। हाँ। मोर बड़े भाई चटर्रा म बइठे, ओकर लिस्ट बनाथे, तेकर कर जा। हाँ। मैं खुद ओकर सेवा करे ला हूँ, ओकर दास हूँ। अच्छा, अच्छा। सुपनखा दिमाग खराब हो गए। ओहो। अपन मोहनी रूप ला त्याग दे। त्याग दी। अउ सीधा डायरेक्ट राम कर जाके बोले, हाँ, हाँ। मोला तोर बर लगे हे बानी राम। घनश्याम भैया। इही करके बात ल मैं भजन के माध्यम से सुनाहूँ भैया। अच्छा, अच्छा। काबर नहीं आजकल सोझा कथा ल कबे नहीं। हाँ, हाँ। कोई नहीं सुने, प्रसाद खा के पाछू तन पोछत रेंग दिही। कथा ला अपन अपन स्टाइल से कहे लगथे त आज के पब्लिक मन पसंद करथे। हाँ, हाँ। ओही करके ही सुपनखा हा। हाँ। तो सम पुरुष न मो सम नारी, अउ यह संजोग विधि करहि बिचारी। तोर असन पुरुष अउ मोर असन नारी ये दुनिया में नइ हे कही भैया। इही करके भजन ला अपन कथा के माध्यम से जोड़े रहे हों गोवर्धन भैया। वाह, बहुत बढ़िया घनश्याम भाई। हाँ? वाह, मैं सुनत नहीं रहेंव यार। मरार मन ला इसने समझथस रे। हमन बाबू इलाहाबादी ले सब पानी छींच के बेच देथन। वो पावर हे हमर मन में। या। ओला अलवा जलवा समझे रे। हाँ, हाँ। सुनत हस घनश्याम भैया? मन साहू मन का जानही। या। महूँ त बहू बेटा हूँ। या।